सच्चो सतराम। कृपया इस चैनल को सब्सक्राइब करें और बेल आइकन को प्रेस करना ना भूलें। धन्यवाद। सच्चो सतराम। जी हिकिड़ो शख़्स जे साईं ॾे आयो, चए फलाणो शख़्स मां त ॾाढो महिरबान आहे, ॾाढो ख़्यालु रखंदो आहे, मूंसां एतिरो चङो हलंदो आहे जो जॾहिं खां हुन सां मुंहिंजो संग थियो आहे मूंखे कॾहिं कोई कमी आई न आहे, जेको मां घुरंदो आहियां मूंखे ॾींदो आहे, ईअं ई मुंहिंजो ख़्यालु रखंदो आहे ऐं आसीस करो सदाई मूंसां चङो हले। तॾहिं साईं जन मुस्कुरायसि, चए पोइ तोसां चङो हले? चए चङो भला परसाद ॾिजांसि, जी हमेशह तोसां चङो हले। साईं जन उनखे बि प्रसाद ॾिनो, साईं सत रामदास साहिबु जन, ऐं उनजे लाइ बि ॾिनो जंहिंजी उन तारीफ़ कई। जॾहिं उते वियो, उनखे चई मां साईं जन ॾे वियुमि, मां साईं जन खे तुंहिंजे लाइ ॿुधायो त केतिरो मूंसां चङो हलंदो आहे, ऐं साईं जन मूंखे बि प्रसाद ॾिनो, तुंहिंजे लाइ बि ॾिनो अथनि। मूं चयो साईं जन मुंहिंजे लाइ प्रसाद ॾिनो? चयो हा। जॾहिं प्रसाद खणी करे घर वियो त जीअं घर वारनि खे चयईं मूंखे सचे साईं जो प्रसाद आयो आहे, सचे साईं प्रसाद मोकिलियो आहे। पोइ सचे साईं खे यादि कंदे जीअं हुन खाधो अंदरि वियो, पोइ हिकदमि मुंहिंजी खोपड़ी घुमी। मूं चयो अॼु ताईं मां जेका हिन सां चङाई कई, जेका भलाई कई, जेको हिनखे कुझु ॾिनो, सो मां इनखे त ॾिनो कोन्हे, मां त पंहिंजी बद नज़र ऐं बद नीयत सां हुनखे ॾिनो आहे। भई हुनखे प्यार जो ढोंग रचाए करे हुनखे कर्ज़ में ॿियनि चीज़ुनि में फसाए करे कर्ज़ वग़ैरह ॾेई करे आहिस्ते आहिस्ते पंहिंजो घर बि वठंदुमि, उनजी इज़त बि रुलाईंदुमि, उनखे तंग अंदरि खां मुंहिंजी हुन सां दुश्मनी आहे। मां ॿाहिरियों छड़ो खोज कई आहे, हुन सां हलण जी कोशिशि कई आहे, पर खोज खां बाद में बि मूंखे सचे साईं जो प्रसाद नसीब थियो आहे। तंहिंजे करे त मूंखे खोज ॿुधी छो आई, ऐं आहिस्ते आहिस्ते हुनजी भावना एतिरी त शुद्ध थींदी वई जो सिधो उन शख़्स ॾे आयो, चए पहिरियों तूं मूंखे माफ़ कर ऐं मूंखे सचे साईं ॾे वठी हल। मुंहिंजो तूं त मूंसां एतिरो चङो हलंदो आहे, माफ़ छा जो, तूं त भलाई कई आहे अॼु ताईं। चए न तुंहिंजे लाइ मुंहिंजी नीयत चङी न नज़र चङी, मां तोखे लोड़ाइण ऐं इज़त विञाइण पई चाहिए, अंदरि खां मुंहिंजे मूंखे अंदरि में पाप हो, पर जीअं मां हुन सचे साईं जो प्रसाद खाधो, मूंखे यादि कई, घर वारनि खे बि चयो मोकिलियो आहे, उहो यादि में प्रसाद खाईंदे खाईंदे मुंहिंजी पूरी पाप बुद्धि ख़तमु थी वई आहे, मुंहिंजी नीयत ख़राबु थी वई आहे, तंहिंजे करे मां पूरो नीयत साफ़ थी करे तो आयो आहियां, चङो थी करे। ऐं पोइ अची करे सचे साईं खां आशीर्वाद थिए। अॼु ताईं मां जंहिंसां कई आहे खोट कई आहे, अंदरि में मां पाप रखियो आहे, पर हाणे आसीस करो वरी कॾहिं मुंहिंजी ज़िंदगी में पाप अचे ई न। ऐं हुनजी हिकदमि ॿुधी सॼी सवाल थी वई। सो जॾहिं उन सचे साईं जो सिमरन कंदे, उनजो जाप कंदे, असां कुझु बि खाईंदा आहियूं त पोइ उहो खाधो न पर प्रसाद भरिजी वेंदो आहे, उनजी रहमत भरिजी वेंदी आहे, जेको असांजी मन बुद्धि खे सदबुद्धि में बदिलाए छॾींदो आहे। असांजी पाप बुद्धि नाश थी वेंदी आहे, अंदरि में इहो सार क्रोध ख़तमु थी वेंदो आहे, पाप ऐं खोट ख़तमु थी वेंदो आहे। तंहिंजे करे असां जॾहिं बि कुझु खाधो खायूं या पीऊं त पोइ असां जॾहिं हुन सचे साईं खे यादि रखंदा त पोइ सभु कुझु बदिलजी वेंदो आहे। असां सनानु कंदा आहियूं, तीर्थ सनानु भरिजी वेंदो आहे, असां कुझु खाईंदा आहियूं उहो प्रसाद भरिजी वेंदो आहे। जॾहिं असां किचन में हूंदा आहियूं ऐं उन वक़्तु रोटी तयारु कंदे सचे साईं जो सिमरन कंदा आहियूं, यादि कंदा आहियूं, त पोइ उहो ईअं बणिजी वेंदो आहे। جي هڪڙو پريوار سچي سائين ڏي آيو. چي سائين اسان جي گهر ۾ سدائين ڪليش، ڪروڌ، ساڙ هوندو آهي. تڏهن سچي سائين چيو توهان جڏهن ڪچن ۾ روٽي تيار ڪيو انهي وقت مالڪ جو نام، ڌيان، سمرن ڪيو، انهي وقت ڪوئي نه ڪوئي ڀڄن ڳايو، انهي مالڪ کي ياد ڪيو ۽ جڏهن انهن اهو شروع ڪيو ته ڏسندي ڏسندي ٿورو گهر نرڪ مان بدلجي ڪري ڄڻ سورڳ وانگر بڻجي ويو. تڏهن سچ سائين چيو. جيئن جيئن توهان کاڌو تيار ڪيو، ان ۾ جيئن نام، ڌيان، سمرن آيو، ان مالڪ جي ياد آئي، اهو توهان جو کاڌو کاڌو نه رهيو پر مها پرساد بڻجي ويو. ان جي کائڻ سان پوري مند ٻڌي غلط سوچون سڀ ختم ٿي ويون ۽ پاپ مان بدلجي ڪري سڀ ڪجهه پڃ ٿي ويو، سڀ ڪجهه بهتر ٿي ويو. اسان کي جڏهن به پنهنجي گهر ۾ لڳي انهي سچي سائين جي چيو. ڪوئي شخص اسان جو غلط لائين تي هجي، غلط پاسي هجي، غلط طريقو اپنائي ته پوء اسان صرف پنهنجي ڪچن ۾ ان جي لاء ڀاونا رکي ڪري سچو سائين رحمت ڪندو سدائين خوش هوندو، ان جي سوچ ويچار سڀ ڪجهه بهتر هوندا چڱو ٿيندو. اسان ڏسنداسين ٿورن ڏينهن ۾ ان جي پاپ ٻڌي بچجي ويندي ۽ اسان جو هڪڙو گهر جو بهتر انسان پيدا ٿيندو، چڱو ٿي ڪري اڳتي وڌندو، سڀ ڪجهه خوشي خوشحالي.